നമസ്കാരം ഓം നമശിവായ ചാനലിലേക്ക് എല്ലാവർക്കും സ്വാഗതം ഹനുമാൻ കാര്യസിദ്ധി മന്ത്രമാണ് ഈ കർക്കിടക മാസത്തിൽ ഹനുമാൻ സ്വാമിയെ പ്രാർത്ഥിക്കുന്നതും മന്ത്രങ്ങളും ചോദിക്കുന്നതും വളരെ ശ്രേഷ്ഠമാണ് ഹനുമാൻ കാര്യസിദ്ധി മന്ത്രമാണ് വളരെ ശ്രേഷ്ഠമായിട്ടുള്ള മന്ത്രമാണ് വായുവേഗത്തിൽ തന്നെ നമ്മുടെ കാര്യങ്ങളെല്ലാം നടക്കുന്നതാണ് കാര്യ പ്രമാണം हनुमान् यज्ञमास्ताय दुःखशयकरो भव त्वमस्मिन् कार्यनिरोगे प्रमाणं हरिसत्तमा यज्ञमास्ताय दुःखशयकरो भव त्वमस्मिन् कार्यनिरोगे यज्ञमास्ताय पिनकाढ्य निरोगे प्रैमानम हरी सत्तमा खनुमान् येख्ञामас्थाय दुख्क शयकरो भवा तोमस् पिनकाढ्या निरोगे प्रैमानम हरी यज्ञमास्ताय दुख कषय करो भवा तोमस् बिनकारिय निरोगे प्रेमानं हरिसत्पमा हनुमन् आझ्यमास्ताय दुख कषय करो भवा यज्ञमास्ताय दुःखशयकरो भव